जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म आज जारी होही 10वीं 12वीं के रिजल्ट, कुल 6,83,000 स्टूडेंट हुए शामिल। राहत के खबर, 27 मई के ही केरल पहुंच जाही मानसून, अइसना होइस त 7 जून ले सराबोर होही छत्तीसगढ़। कोर्ट के आदेश बर वाराणसी के ज्ञानवापी मस्जिद के सर्वे दोबारा शुरू करे जाही। दिल्ली म अतिक्रमण हटाए के मसला बर केजरीवाल सरकार आज करही मीटिंग। वाराणसी ज्ञानवापी मस्जिद के सर्वे बर पहुंचिस टीम, सर्वे टीम के मोबाइल फोन ला जमा कराए गइस। दिल्ली अग्निकांड के मुंडका हादसा म अब तक 27 लोगन के मौत, 19 लोग लापता, 12 ला अस्पताल ले मिलिस छुट्टी। यूपी टीईटी 2021 म सफल अभ्यर्थी के सर्टिफिकेट जारी करे बर इलाहाबाद हाईकोर्ट ह लगाइस रोक। मुंडका हादसा बर एसडीएम बोलिस डेड बॉडी के पहचान करना मुश्किल, फॉरेंसिक टीम बुलाए गइस। एमपी के गुना म तीन पुलिसकर्मी के हत्या, शिकारी मन ह पुलिसकर्मी ऊपर किस फायरिंग। आईपीएल म कोलकाता और हैदराबाद के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।